अस्सलाम वालेकुम दोस्तों, आज की इस वीडियो में हम आपको सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी और उनके एक जाबाज सिपाही का किस्सा सुनाएंगे जो नहायत ही इमोशनल है। तो वक्त को ज़ाया किए बगैर वीडियो को शुरू करते हैं। लेकिन वीडियो को शुरू करने से पहले मैं आपको ये भी बता देता हूँ कि आज हमारे चैनल को क्रिएट हुए 3 साल हो गए। आज ही के दिन यानी 29 जनवरी 2020 को हमने इस चैनल को शुरू किया था और अल्लाह के फजलो करम से और आपकी मोहब्बतों की वजह से हमारे चैनल ने अब तक बहुत ज़्यादा तरक्की कर ली है और माशाअल्लाह 30,000 से ज़्यादा लोगों ने हमारे इस चैनल को सब्सक्राइब किया है। आप इसी तरीके से अपना प्यार और अपना साथ हमेशा दीजिएगा। ये उन दिनों की बात है जब सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी मस्जिद अक्सा को सलीबियों से निजात दिलाने के लिए जंग कर रहे थे, लेकिन कौम के गद्दार उनके खिलाफ सलीबियों से मिलकर साजिशें कर रहे थे, जिनमें उनका चचाजाद भाई जिसका नाम इज़ाद्दीन था वो भी शामिल था। उन दिनों फ़िलिस्तीन, इसराइल और लुबनान पर सलीबियों की हुकूमत थी, जहाँ पर उन्होंने मुसलमानों पर जुल्म की हर इंतहा को पार कर दी थी। सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी ने बैरूत जो लुबनान में है उस पर हमला किया, लेकिन कौम के गद्दारों की वजह से वो जंग हार गए। बैरूत के मुहासरे की नाकामी सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी की दूसरी शिकस्त थी। इस नाकामी में उन्होंने कुछ खोया भी नहीं था मगर कुछ पाया भी नहीं था, इसलिए वो उसे अपनी शिकस्त समझते थे। अगर सुल्तान अय्यूबी की नहीं तो उनकी इंटेलिजेंस की शिकस्त ज़रूर थी। बैरूत वालों को कब्ल अज़ वक्त पता चल गया था कि सुल्तान अय्यूबी बैरूत को मुहासरे में लेने आ रहे हैं। सलीबियों को यह खबर काहिरा से ही मिली होगी, हालांकि सुल्तान ने अपने हाई कमांड के सालारों के सिवा किसी को पता नहीं चलने दिया था कि उनका हदफ क्या है। आप इसे शिकस्त ना कहें, एक सालार ने सुल्तान अय्यूबी को मायूसी के आलम में देखकर कहा, बैरूत वही है जहाँ पहले था, वही रहेगा। हम उस शहर पर एक और हमला करेंगे। इतना बड़ा शिकार मेरे हाथ से निकल गया। सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी ने कहा, मैं उसे मुहासरे में लेने और उस पर काबिज होने आया था, लेकिन मैं खुद मुहासरे में आ गया और मुझे मुहासरा उठाकर पसपा होना पड़ा। ये शिकस्त नहीं तो और क्या है। हमें तस्लीम करना चाहिए कि ये शिकस्त है। मेरे मुशीरों और सालारों में भी ईमान फरोश मौजूद हैं। खैमे में सन्नाटा तारी हो गया। उस वक्त सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी नसीबा के मुकाम पर खैमाजन थे। बहुत दिन गुजर गए थे। उनकी फ़ौज बहुत थकी हुई थी, बहुत सी नफरी ज़ख्मी भी थी। उन्होंने काहिरा से बैरूत तक बहुत तेज़ पेशकदमी कराई थी। महीनों का फासला दिनों में तय किया था। फासला तय करने के बाद फ़ौज को सलीबियों के मुहासरे से निकालने के बाद खूरेज़ लड़ाई लड़नी पड़ी थी, फिर तेज़ रफ्तार पसपाई हुई। सुल्तान अय्यूबी ने फ़ौज को मुकम्मल आराम देने के लिए नसीबा के मुकाम पर पड़ाव किया। आराम फ़ौज के लिए था, सुल्तान अय्यूबी की तो नींद भी उड़ गई थी। दिन को वो बेचैनी में खैमे में टहलते या बाहर निकल कर इधर उधर घूमते रहते थे। अपने सालारों के साथ भी कम ही बोलते थे। इसी कैफियत में उन्हें एक सालार ने कहा कि इसे शिकस्त ना कहें। सुल्तान अय्यूबी का जवाब सुनकर वो सालार खामोश हो गया। सुल्तान अय्यूबी अपने खैमे में टहल रहे थे, वहाँ एक और सालार भी था। बहुत देर तक दोनों सालार खामोश रहे। सुल्तान अय्यूबी के मिजाज में जैसे गुस्सा था ही नहीं, फिर भी सालार उनसे बात करते डरते थे। तुम दोनों क्या सोच रहे हो? सुल्तान अय्यूबी ने पूछा। मैं सोच रहा हूँ कि आप इसी तरह मायूस और गुस्से की हालत में रहें तो आपके फ़ैसले मज़ीद नुकसान का बाइस बनेंगे, एक सालार ने कहा। मैंने आपको इस हालत में रमल्ला की शिकस्त के वक्त भी नहीं देखा था। अपने आप को ठंडा करें और इस जज्बाती कैफियत से निकलने की कोशिश करें। रमल्ला की शिकस्त सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी की पहली शिकस्त थी। दूसरे शहरों की तरह रमल्ला पर भी सलीबियों ने कब्ज़ा करके मुसलमानों पर जुल्म किया था और सलाहुद्दीन अय्यूबी ने उसको आज़ाद कराने की कोशिश की, लेकिन वो जंग हार गए थे। और मैं सोच रहा हूँ कि कुफ़ार हमारी जड़ों में उतर गए हैं, दूसरे सालार ने कहा। हम इस वक्त अपनी सरजमीन में खड़े हैं। हमारी जंग सलीबियों से है और हमारा मकसद फ़िलिस्तीन की आज़ादी है, मगर मुसलमान उमरा में से कोई एक भी अमीर हमारे पास नहीं आया। इज़ाद्दीन और इमादुद्दीन कहाँ हैं? क्या उन्होंने हमारे साथ मुआहदा नहीं किया था कि ज़रूरत के वक्त हमें अपनी फ़ौज देंगे? उनका ये सर्द रवैया बताता है कि वो अभी तक सलीबियों के हाथों में खेल रहे हैं। तो क्या हम आपस में लड़ते रहेंगे? सुल्तान अय्यूबी खैमे में टहल रहे थे, रुक गए। आसमान की तरफ देखकर उन्होंने एक आह भरी और कहा, मेरे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की उम्मत का ज़वाल शुरू हो गया है।
جب غیر مذہب کے اثرات قبول کیے جاتے ہیں تو اس کا نتیجہ یہی ہوتا ہے جو ہم دیکھ اور بھگت رہے ہیں۔ صلیبی اور یہودی مسلمانوں کو اپنا غلام بنانے کے لیے انسانی فطرت کی سب سے بڑی کمزوری کو استعمال کر رہے ہیں۔ یہ کمزوری لالچ ہے۔ انسانوں پر حکومت کرنے کا لالچ، بادشاہ اور شہزادہ بننے کا لالچ، اور یہ لالچ کہ میں روئی جیسے ملائم قالینوں پر چلوں اور لوگ ننگے پاؤں گرم ریت پر چلیں، ان کے پاؤں جلیں تو میرے آگے سجدہ کریں۔ جب یہ لالچ دل میں اتر جاتا ہے تو دل سے ایمان نکل جاتا ہے۔ عقل پر ایسا پردہ پڑتا ہے کہ قومی غیرت اور خودداری بے معنی سے جذبے بن جاتے ہیں۔ جب کوئی انسان اس مقام پر پہنچ جاتا ہے تو غداری کو قابل فخر اقدام سمجھتا ہے۔ صلیبیوں نے ہمارے بیشتر امراء کو اس مقام تک پہنچا دیا ہے۔ انہوں نے اپنی تہذیب کی بے حیائی مسلمانوں میں بھی پھیلا دی ہے۔ جب تک تہذیب بدل جاتی ہے تو مذہب ایک کمزور سا خول بن کر رہ جاتی ہے جو اتار کر پھینکا بھی جا سکتا ہے اور قوم کو دھوکہ دینے کے لیے اپنے اوپر چڑھایا بھی جا سکتا ہے۔ دونوں سالار خاموشی سے سن رہے تھے۔ سلطان صلاح الدین ایوبی ٹھہری ٹھہری آواز میں بول رہے تھے۔ وہ چپ ہو گئے، پھر گہرا سانس لے کر بولے، تم محسوس نہیں کر رہے کہ یہ بھی میری شکست ہے کہ میں جو عمل کے میدان کا مرد ہوں، خیمے میں کھڑا عورت کی طرح باتیں کر رہا ہوں؟ ہمیں اس وقت بیت المقدس میں ہونا چاہیے تھا۔ میری پیشانی مسجد اقصیٰ میں سجدہ کرنے کو تڑپ رہی ہے۔ مجھے ان شہیدوں کی خون کا اخراج ادا کرنا ہے جو فلسطین کی آبرو اور آزادی پر قربان ہو گئے ہیں۔ سلطان ایوبی کی آواز میں یک لخت قہر آ گیا۔ انہوں نے ٹہلتے ٹہلتے رک کر سالاروں کے سامنے، کیا تم ان بچوں کا سامنا کر سکتے ہو جنہیں میرے حکم اور میرے عزم نے یتیم کیا ہے؟ کیا تم ان عورتوں کے سامنے جا کر اپنا سر اونچا کر سکتے ہو جن کے خاوند نعرے لگاتے ہمارے ساتھ آئے اور ان کے لہو لہان جسم گھوڑوں کے سموں سے قیمہ ہو گئے؟ تم ان خوبرو اور جوان چھاپا ماروں کو کیسے بھول سکتے ہو جو ہم سے بہت دور دشمن کے علاقوں میں دور اندر جا کر شہید ہوئے؟ میں ان میں سے کسی کے ماں کے سامنے جانے سے ڈرتا ہوں۔ ڈرتا اس لیے ہوں کہ اس نے یہ کہہ دیا کہ میرا بیٹا واپس کرو یا مجھے قبلہ اول لے چلو جہاں میں اپنے بیٹے کی شہادت پر شکرانے کے نفل پڑھوں، تو میں اس ماں کو کیا جواب دوں گا؟ شہیدوں کی خون رائے گا نہیں جائے گا محترم سلطان۔ یہ چھاپا مار دستوں کا سالار سارم کی آواز تھی جو سلطان ایوبی کے خیمے کے دروازے میں آن کھڑا ہوا تھا۔ سلطان ایوبی کی ادھر پیٹھ تھی۔ کسی شہید کی ماں اپنے بیٹے کے خون کا حساب نہیں مانگے گی۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی کلمہ پڑھنے والی ماؤں کا دودھ آب زمزم جیسا پاک اور مقدس ہے۔ اس دودھ کے پلے ہوئے بیٹے آپ کے حکم سے نہیں اللہ کے حکم سے لڑا کرتے ہیں۔ آپ ان کے خون کا خراج اپنے ذمہ نہ لیں، غداروں کے خون کی بات کریں۔ ہماری تلواریں غداروں کے خون کی پیاسی ہیں۔ تم نے میرے حوصلے میں جان ڈال دی ہے سارم، سلطان ایوبی نے کہا۔ میرے یہ دونوں رفیق بھی مجھے یہی کہہ رہے تھے کہ مایوس اور جذباتی ہونے کی ضرورت نہیں۔ ضرورت ہے بھی کیا؟ سارم نے کہا۔ شکست ہے مگر دائمی نہیں۔ ہم اسے فتح میں بدل سکتے ہیں اور بدل کر دکھائیں گے۔ اگر بات میدان جنگ کی ہوتی تو میں ایک بازو کٹوا کر بھی مایوس اور پریشان نہ ہوتا، سلطان ایوبی نے کہا۔ مشکل یہ پیدا ہو گئی ہے کہ دشمن زمین کے نیچے چلا گیا ہے۔ صلیبی اور یہودی ہماری قوم میں ایسے زہریلے اثرات چھوڑ رہے ہیں جو پرکشش اور طلسماتی ہیں۔ صلیبی اور یہودی اسے خانہ جنگی میں الجھائے رکھیں گے۔ حکمرانی کا لالچ بھائی کو بھائی کا دشمن بنائے رکھے گا۔ فلسطین خون سے لال ہوتا رہے گا۔ مسلمان حکمراں سلطنتوں میں بٹ کر عیش و عشرت میں پڑے رہیں گے۔ ہمارا قبلہ اول امت رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کو پکارتا رہے گا اور اس پکار کو کوئی مسلمان نہیں سنے گا۔ اگر کوئی فلسطین کی سرزمین کو آزاد کرانے اٹھے گا تو وہ کوئی ہم جیسا دیوانہ ہوگا۔ ایسے دیوانوں کو خود اپنے مسلمان حکمران دھوکے دیں گے اور در پردہ دوست بنے رہیں گے۔ تم نے کہا ہے کہ ہم اس طوفان کو روک سکیں گے مگر ہمارے مرنے کے بعد یہ طوفان پھر اٹھے گا۔ پھر ایک اور سلطان صلاح الدین ایوبی پیدا ہوگا، سالار سارم نے کہا۔ ایک اور نور الدین زنگی پیدا ہوگا۔ مسلمان مائیں مجاہدین کو جنم دیتی رہیں گی اور یہ مجاہدین عیاش حکمرانوں کے ہاتھوں میں کھلونے بنے رہیں گے، سلطان ایوبی نے طنزیہ لہجے میں کہا۔ اور وہ وقت بھی آ جائے گا جب فوج بھی عیاش سپاہیوں کا گروہ بن جائے گی اور اس کے سالار کفار کے ہاتھوں میں کھیلیں گے۔ سلطان ایوبی اس انداز میں خاموش ہو گئے جیسے انہیں کچھ یاد آ گیا ہو۔ انہوں نے تینوں سالاروں کی طرف باری باری دیکھا اور کہا،
مگر ہم یہ باتیں کب تک کرتے رہیں گے؟ ہم چاروں ایک دوسرے کو خطبے سنا رہے ہیں۔ اللہ کے سپاہی خطیب نہیں ہوا کرتے۔ ہمیں عمل کرنا ہے، ہم میدان عمل کے مرد ہیں۔ بیروت میں بولڈون کے محل میں اس نے اپنے سالاروں اور 3-4 صلیبی حکمرانوں کو مدعو کر رکھا تھا۔ بہت بڑی ضیافت کا اہتمام تھا۔ بے شمار صلیبی مہمانوں میں 2 مسلمان بھی شراب کے پیالے اٹھائے ادھر ادھر گھومتے پھرتے نظر آ رہے تھے۔ شراب پیش کرنے والی لڑکیاں ایسے باریک ریشمی لباسوں میں ملبوس تھیں کہ عریاں لگتی تھیں۔ جو شراب اثر دکھاتی جا رہی تھی، لڑکیوں کے ساتھ مہمانوں کی دست درازی بڑھتی جا رہی تھی اور لڑکیاں پہلے سے زیادہ بے حیا ہوتی جا رہی تھیں۔ ان 2 مسلمان مہمانوں کی طرف دوسرے مہمانوں کی نسبت زیادہ توجہ دی جا رہی تھی۔ 2 لڑکیاں ان کے ارد گرد اٹکیلیاں کرتی پھر رہی تھیں۔ یہ دونوں مہمان لباس اور شکل و صورت سے کسی شاہی خاندان کے افراد معلوم ہوتے تھے۔ سلطان صلاح الدین ایوبی نے عیسائیوں کے علاقوں میں جاسوسی کا جال بچھا رکھا تھا، اور ان کا ایک جاسوس بولڈون کے محل میں ایک سپاہی تھا جو جیکب کے نام سے جانا جاتا تھا۔ جیکب کی نگاہ ان 2 مسلمانوں کی طرف ہی تھی۔ وہ جاننا چاہتا تھا کہ یہ 2 مسلمان بولڈون کے محل میں کیا کر رہے ہیں، اور یہ کس حکمران کی طرف سے آئے ہیں، اور وہ کون سا حکمران ہے جو سلطان صلاح الدین ایوبی کے ساتھ غداری کر رہا ہے، اور ان کے ارادے کیا ہیں۔ بولڈون کے محل میں بہت ساری خوبصورت رقاصائیں تھیں جن کی تربیت عیسائیوں نے مسلمانوں کے خلاف ہتھیار کے طور پر استعمال کرنے کے لیے کی تھی۔ کچھ ان میں وہ تھیں جو مسلمان تھیں جنہیں صلیبیوں نے بچپن میں انہیں کہیں سے اٹھا لیا تھا یا ان کے ماں باپ کو قتل کر کے انہیں اپنے ساتھ لائے تھے اور اپنے مطابق ڈھال لیا تھا، جس سے وہ یہ بھی بھول گئی تھی کہ وہ ہیں کون۔ ان عورتوں میں ایک عورت تھی جس کا نام سارہ تھا، جو مسلمان کی اولاد تھی۔ جیکب اس کو جانتا تھا۔ آدھی رات کے قریب جب جیکب کی ڈیوٹی ختم ہو گئی، ناچ گانا جاری تھا۔ جیکب اور اس کے ساتھیوں کی جگہ دوسرے آدمی آ گئے۔ جیکب اپنے کمرے میں گیا، وردی اتاری اور اپنے کپڑے پہن لیے۔ وہ بہت تھکا ہوا تھا، اسے سو جانا چاہیے تھا، لیکن وہ باہر نکل گیا۔ وہ اس طرف گیا جہاں لڑکیاں رہتی تھیں۔ یہ ایک عمارت تھی جس کا ایک حصہ اتنا خوبصورت تھا جیسے وہاں شہزادیاں رہتی ہوں۔ جیکب کو یاد آ گیا تھا کہ ناچنے گانے والیوں میں اسے سارہ نظر نہیں آئی۔ وہ سارہ کی رہائش کی طرف چل پڑا۔ ضیافت میں سارہ کی غیر حاضری کی وجہ بیماری ہی ہو سکتی تھی۔ اس عمارت میں کسی کو جانے کی اجازت نہیں تھی۔ جیکب نے وہاں جانے کا خطرہ اس لیے مول لیا کہ تمام لڑکیاں ضیافت میں گئی ہوئی تھیں اور وہاں ملازم عورتیں بھی نہیں تھیں۔ جیکب اندھیری طرف سے گیا۔ وہ سارہ کا کمرہ جانتا تھا۔ وہ دبے پاؤں کمرے کے دروازے تک پہنچا، ہاتھ لگایا تو دروازہ کھل گیا۔ وہاں ایک چھوٹی سی قندیل جل رہی تھی جس کی مدھم سی روشنی میں اسے سارہ سوئی ہوئی نظر آئی۔ اسے یہ لڑکی دودھ پیتے بچے کی طرح معصوم لگی۔ اس کا ہاتھ اپنے ہی بکھرے ہوئے بالوں میں الجھا ہوا۔ کھڑکی کھلی ہوئی تھی۔ بحیرہ روم کی ٹھنڈی ہوا کے تیز جھونکوں سے سارہ کے بکھرے ہوئے بال آہستہ آہستہ ہل رہے تھے۔ وہ گہری نیند میں سوئی ہوئی تھی۔ جیکب نے ہاتھ اس کی پیشانی پر رکھا۔ پیشانی اتنی گرم تھی جتنی اس عمر کی سوئی ہوئی لڑکی کی گرم ہونی چاہیے تھی۔ جیکب کو یہ اطمینان ہو گیا کہ سارہ کو بخار نہیں ہے۔ تم نخلستان کی پھول ہو جو بادشاہوں کی خوابگاہوں میں آ کر مرجھا جاتا ہے۔ جیکب نے دل ہی دل میں سارہ سے کہا، تم صبح کا ستارہ ہو جو سورج کی چمک سے بجھ جاتا ہے اور رات کو پھر چمک اٹھتا ہے۔ تمہاری زندگی راتوں کے اندھیرے میں بیت رہی ہے۔ تمہاری قسمت اندھیرے میں لکھی گئی تھی۔ تم مجھے کیوں اچھی لگتی ہو؟ مجھ سے بار بار کیوں پوچھتی ہو کہ میں نے 6 کلموں کا ذکر کیوں کیا تھا؟ تم کسی مسلمان ماں کی کوکھ کی پیداوار تو نہیں؟ تمہاری رگوں میں کسی مسلمان باپ کا خون تو نہیں؟ اس راز سے پردہ کون اٹھائے گا؟ میں تمہارے لیے راز ہوں، تم میرے لیے راز ہو۔ جیکب نے قندیل بجھا دی اور اس کے ساتھ ہی سارہ کی آنکھ کھل گئی۔ جیکب کو اس کی گھبرائی ہوئی آواز سنائی دی، کون ہو جیکب؟ اس وقت یہاں کیوں آ گئے؟ سارہ نے ایسے لہجے میں کہا جس میں محبت بھی تھی، ہمدردی بھی۔ کسی نے دیکھ لیا تو تم سیدھے قید خانے میں جاؤ گے۔ مجھے باہر بلا لیا ہوتا۔ یہ پریشانی مجھے اس خطرے میں لے آئی ہے کہ تم بیمار ہو۔ جیکب نے اندھیرے میں اس کے پلنگ پر بیٹھتے ہوئے کہا، روشنی اس لیے گل کر دی ہے کہ کوئی دیکھ نہ لے۔ میں کسی اور نیت سے نہیں آیا سارہ۔ معلوم نہیں کیا کشش ہے جو مجھے یہاں لے کر آئی ہے۔ تمہیں بخار تو نہیں؟ میری روح علیل ہے، سارہ نے کہا۔ میں تو جب بھی محفلوں اور ضیافتوں میں ناچتی ہوں میرا دل ساتھ نہیں ہوتا، میرا جسم ناچتا ہے اور روح مر جاتی ہے۔ مگر آج جب مجھے کہا گیا کہ موصل سے 2 بڑے اہم مہمان آ رہے ہیں تو
रूह के साथ मेरा जिस्म भी बेजान हो गया। मुझे मतली आने लगी और सर चकराने लगा। मुझे इन बादशाहों की जंगों और उनके अमन और दोस्ती के मुआहदों के साथ कोई दिलचस्पी नहीं, लेकिन मेरे कानों में जब ये बात पड़ी कि मौसिल से अहम मेहमान आ रहे हैं, तो मुझे ऐसे महसूस हुआ जैसे सलीबी और मुसलमानों में से किसी एक के साथ मेरा गहरा ताल्लुक़ है। मैं अभी तक ये नहीं सोच सकी कि मेरा रूहानी ताल्लुक़ किसके साथ है। सिर्फ ये एहसास जाग उठा कि मैं इस महफिल में नाच नहीं सकूँगी, मैं मौसिल के मेहमानों का सामना नहीं कर सकूँगी, या वो मुझे देखकर वहाँ से भाग जाएंगे। क्यों? जैकब ने पूछा। मौसिल वालों के साथ तुम्हारा क्या ताल्लुक़ है? मैं बता नहीं सकती, सारा ने कहा। मैं तो अपने आप को भी ये बताने से डरती हूँ कि मौसिल वालों के साथ मेरा क्या ताल्लुक़ है। सारा, जैकब ने उसका हाथ अपने हाथ में लेकर कहा, तुम अपना मुझसे क्यों छुपा रही हो? क्या तुम्हें किसी काफ़िले से अगवा किया गया था? तुम किस बाप की बेटी हो? सारा कोई जवाब न दे सकी और जैकब ने किसी के कदमों की आवाज़ सुनी। जैकब फ़ौरन उसके कमरे से निकल गया। वो महल की मुलाजिमा थी। उसने सारा से कहा कि जो मुसलमान मेहमान आए हैं उनमें से एक के पास सारा को जाना होगा। सारा ये सुनकर सहम गई। जैकब भागने वाला आदमी नहीं था, लेकिन वो इस डर से निकल गया कि सारा मुसीबत में आ जाएगी। जैकब उस महल से निकलकर हातिम के पास गया और सारे अहवाल को बयान किया। जैकब का असली नाम हसन था। हसन हातिम को रिपोर्ट देकर आया तो वो बाकी रात सो न सका। उसके जहन पर सारा सवार थी। वो सारा के बारे में सोच रहा था कि कहीं सारा किसी मुसलमान बाप की बेटी तो नहीं। अचानक उसके मुंह से निकल जाता है सारा। वो चौंक कर बैठ जाता है कि उसने उसका नाम क्यों लिया। हसन चाहता था कि सारा किसी मौसूल के मेहमान से मिले और उससे राज जान ले, लेकिन ये काम बहुत ज़्यादा ख़तरा वाला था। हसन को अपनी ज़बान के फल का कमाल दिखाना था। उसे सारा की बातें याद आ रही थी जिनसे साफ जाहिर होता था कि वो मुसलमानों को पसंद करती है। हसन को यह भी एहसास हो गया था कि सारा को शक हो गया कि वो यानी हसन मुसलमान है। हसन का दिमाग सोच सोच कर थक गया था। उसे दूर से सुबह की अजान की आवाज़ सुनाई देने लगी। उसके दिमाग पर इस्लाम और खुदा का तकद्दुस तारी हो गया। उसकी मदद खुदा ही कर सकता था। उसने उठकर वज़ू किया और कमरे का दरवाज़ा बंद कर लिया। सलीबियों की इस दुनिया में वो मुसलमान नहीं, ईसाई था। हसन अल इदरीस नहीं, गिलबर्ट जैकब था। वो छोटे से कमरे में अकेला रहता था, जहाँ उसने हज़रत ईसा का बुत सलीब के साथ लटका रखा था। दीवार के साथ किसी मुसव्विर की बनाई हुई मरियम की तस्वीर आवेज़ा कर रखी थी। करीब ही एक सलीब लटक रही थी। उसने ये बुत, तस्वीर और सलीब पलंग के नीचे रख दिए। दरवाजे के अंदर वाली जंजीर चढ़ाकर किबला रुख होकर नमाज़ पढ़ने लगा। हर रोज़ इसी तरह छुप कर नमाज़ पढ़ा करता था, मगर उसकी जज्बाती हालत कभी ऐसी नहीं हुई थी जैसी इस सुबह की नमाज में हुई। उसके आंसू निकल आए थे। उसके मुंह से अल्फाज इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन, यानी तेरी ही इबादत करते हैं और तुझसे ही मदद मांगते हैं, बुलंद आवाज़ से निकल गए थे। उसे पहली बार महसूस हुआ जैसे खुदा उसके सामने खड़ा है और इतनी करीब खड़ा है कि वो खुदा को छू सकेगा। उसने नमाज ख़त्म करके 2 नफिल पढ़े और दुआ के लिए हाथ उठाए। उसकी आंखें नम हो गई थीं। उसकी ज़बान से अल्फाज उसके सोचे बगैर फिसलने लगे। क़िबला अव्वल के खुदा, आज तेरे नाम लेने वाले, तेरे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की कलमा पढ़ने वाले मुसलमान उन इंसानों के डर से तेरी मस्जिद अक्सा में तेरे हुजूर से जुदा करने से डरते हैं जो तेरे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मुनकिर हैं। आज तेरा क़िबला अव्वल वीरान हो गया है। जो ज़मीन तेरे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के कदमों से मुक़द्दस और मुबारक हुई थी, उस पर आज सलीब का सियाह साया पड़ गया है। जिस बनी इसराइल को तेरी ज़ात ने धुतकार दिया था, वो आज तेरे क़िबला अव्वल को हैकल सुलेमानी कह रही है। मेरे खुदा, अपनी अज़मत का पता दे। मुझे बता तू अजीम है या खुदा यहूदा। मुझे बता हज़रत ईसा अलैहिस्सलाम तेरे पास है या सलीबियों की सलीब पर लटक रहे हैं। अपनी अज़मत का पता दे, कुरान की अज़मत का पता दे, अपने रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की अज़मत का पता दे। मुझे इसका सबब बता कि मैं तेरे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के और तेरे कुरान की अज़मत का पता यहूदी और सलीबियों को दूँ। इन चट्टानों को रेज़ा रेज़ा कर सकूँ जो सुल्तान सलाहुद्दीन अय्यूबी और क़िबला अव्वल के दरमियान हायल हो गई हैं। मुझे रोशनी दिखा कि मैं इन अंधेरों में अपने फ़र्ज़ की मंजिल देख सकूँ। मुझे इतने सख्त इम्तहान में डाल कि मेरी जान तेरे नाम पर कुर्बान हो जाए, लेकिन वादा फरमा कि मेरी जान रायगा नहीं जाएगी।
तुझे तेरे नाम पर कुर्बान होने वाले शहीदों के यतीम बच्चों की कसम, मुझे हिम्मत और रोशनी अता फरमा कि मैं इन यतीमों के बापों के खून के एक कतरों का इंतकाम ले सकूं। तुझे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की उम्मत की उन बेटियों की कसम की जिनकी असमतें मस्जिद अक्सा की आबरू की खातिर लुट गई हैं। मुझे जुर्रत अता फरमा कि कुफ्र के हर किले को मिस्मार कर सकूं। अपने गाजी बंदों को, अपने हिजाजी बंदों को हिम्मत और हिदायत अता फरमा के अपनी गैरत का इंतकाम ले और आने वाली नस्ल ये ना कहे कि हम बेगैरत थे। आज बुत भी तेरे नाम पर हंस रहे हैं, मेरा खून खौल रहा है। मुझे शुजाअत अता करके मैं पत्थर के इन बुतों का मजाक उड़ा सकूं। मेरे खुदा, अगर तू ये नहीं कर सकता तो मेरे खून को सर्द कर दे, मुझे ऐसा बेगैरत बना दे कि मुझे याद ही ना रहे कि गैरत किस चीज़ का नाम है। मेरी बेनाई वापस ले लेके मैं इस्लाम की बेटियों को बेहया और बेआबरू होता ना देख सकूं। मेरे कान बंद कर दे कि मैं तेरा नाम ना सुन सकूं। मैं उन मुसलमानों को फरियादें ना सुन सकूं जो फिलिस्तीन में सलीबियों और यहूदियों के गुलाम हो गए हैं। हसन की आवाज़ बुलंद हो गई, तू कहाँ है? तू है कि नहीं? बोल मेरे खुदा, मुझे ज़बान देने वाले खुदा, खुद भी बोल। मुझे बता, सुन्नत बरहक या सलीब? मुझे फैसला करने दे कि सच्चा कौन है, सुन्नत या सलीब? कुरान तेरी आवाज़ है किसी बंदे की? गड़गड़ाहट सुनाई दी जैसे छत हिल रही हो। उसके फ़ौरन बाद बिजली इतनी ज़ोर से कड़की कि हसन का कमरा हिल गया। कि दर्जों में से हसन को बिजली की चमक दिखाई दी। उसने और ज़्यादा बुलंद आवाज़ से कहा, इस बिजली से मुझे भस्म कर दे या अपनी मस्जिद अक्सा को। ना मुसाफिर रहे ना मंजिल रहे, बिजलियाँ उन पर भी गिरा जिनके सुहाग तेरे नाम पर उजड़ गए हैं। अपने नाम पर यतीम होने वालों पर बिजलियाँ गिरा, अपने रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नाम लेवाओं पर बिजलियाँ गिरा ताकि किसी की फरियाद तेरे कानों तक ना पहुँच सके। बिजली फिर कड़की और उसके बाद गिराए गए। बैरूत का साहिल करीब ही था। उन दिनों समुंदर खामोश हुआ करता था, मगर समुंदर जोश में आ गया। उसकी लहरों में की मुहीब आवाज़ जैसे बहीरे रोग के गुस्से में आई हुई मौज उसके कमरे की दीवारों से टकरा रही। हटाव की गरज, बिजली की कड़क और समुंदर का जोश मिलजुल कर क़यामत का शोर बन गया। हसन की आवाज़ और ज़्यादा बुलंद होगी। ऐसे ही तूफान मेरे अंदर उठा के मैं कुफ्र के हर निशान को उड़ाता और बहाता ले जाऊँ। या रब्बुल आलमीन, हमारी फरियाद सुन। मेरे खून के कतरे बहा दे, लेकिन मस्जिद अक्सा के सहन में मैं शर्मसार हूँ कि क़िबला अव्वल का पासबान सलाहुद्दीन अय्यूबी यहाँ तेरा लश्कर लेकर आया तो मैं उससे खबरदार न कर सका कि बैरूत से दूर रहे, यहाँ कुफ़ार का फंदा तैयार है। ये मेरी मजबूरी थी, ये मेरा गुनाह था। मुझे जुर्रात और शुजाअत अता करके मैं गुनाह का कफ़ारा अदा कर सकूं, वरना ये बुत मेरी रूह को भी ताने देते रहेंगे कि तेरा तो खुदा ही कोई नहीं। मुझे इन बुतों के आगे शर्मसार ना कर, मुझे शहीदों की रूहों के आगे शर्मसार ना कर। अगर मेरी दुआ कबूल ना हुई तो रोज़े क़यामत मेरे मुर्दे में जान न डालना, वरना मैं तेरा गरेबान पकड़ लूँगा और तेरी मखलूक से कहूँगा कि ये वो खुदा जिसने अपने रसूल की लाज नहीं रखी। इस खुदा ने रसूल के नाम लेवाओं को इतना मजबूर और बेबस किया कि क़िबला अव्वल वीरान हो गया और उस पर सलीब और यहूदा के साए पड़ गए। बिजली ज़ोर से कड़की। हसन के कमरे की छत और दरवाजे और खिड़की के किवाड़ बुरी तरीके से खटके और छत पर यूं आवाज़ें आने लगी जैसे घोड़े दौड़ रहे हैं। तूफान बातों बारह ज़मीन और आसमान को हिला रहा था। हसन के दिल पर ऐसी गिरफ्तार की जिसमें खौफ भी था और जज्बात की शिद्दत भी। कभी ऐसा लगता था जैसे वो ख्वाब देख रहा हो। उसने खुदा से इस तरह कभी बातें नहीं की थी। वो छुप कर नमाज़ पढ़ा करता था और मुख्तसर अल्फाज में दुआ मांगकर हसन से जैकब बन जाया करता था। रात भर जागे हुए जवान और तवाना हसन को नींद ने मुसल्ले पर ही दबोच लिया।